शादी कोई जुर्म नहीं है, ये सुन्नत रसूल है। ये इंसान जब चाहे शादी कर सकता है। मुझे मौका सिर्फ अब मिला जाने का और मैं क्योंकि अपने बच्चों को मिलाया हूँ, इंशाअल्लाह आपको इसी हफ्ते खुशखबरी सुनाऊंगा। हिन इमरान खे त वरी अक़ुल बि कोन्हे को। माण्हू मेंहं सुवा वठनि, ॻऊं सुवा वठनि, गाबी सुवा वठनि, हे ज़ाल सुवा वठो वञे। कंहिंखे पंज ॿार, कंहिंखे छह ॿार, पोल्ट्री फार्म खोली। जेको घर नथो हले उहो मुल्क हलाईंदो। चयो त वरी लियाकत चतो या जोड़े चूतीअ जे पोयां अची वञे। शादी कोई जुर्म नहीं है, ये सुन्नत रसूल है। ये इंसान जब चाहे शादी कर सकता है। मुझे मौका सिर्फ अब मिला जाने का और मैं क्योंकि अपने बच्चों को मिलाया हूँ, इंशाअल्लाह आपको इसी हफ्ते खुशखबरी सुनाऊंगा।